तन्ने पहुंचा दूंगी टिफिन में कमर के। मेरे बाप है। अरे, गेट पे खड़ी रखेगी के भीतर भी ल्याओगी इन्हें? हाँ बेटी, किमे बोल तो ले पपैया सी। मैं घणी देर तै देखण लाग रही हूँ, मन्ने बोलण कोनी देते। ये भाई कै माला घलवा दी मेरे हाथां तै, देखिए। भाई कै? और के, अपने लोग कै घालूं हूँ या भरवा दी। यो तेरा लोग ए सै, बैंग है, के बोलण लाग रही तू? ए बहू, चुप हो जा, नई बहू इतनी ना बोल्या करते। क्यों चुप हो जाऊं मैं? इतनी दूर तो तमने गाड़ी में चुप करके बैठा के लाए हो ना। सही ए लिया है, जैसे कुआर थे ना, उसी ए चौखट चढ़ गई। तो देखण गई थी, के देख के आई हो? ए सीधी खड़ी हो जा। के है? सीधी खड़ी हो। एक मरूं तेरे। बुड़का भर लूं। यार, मैं दांतां ने तोड़ दूंगी। तेरे किम्मे कोन तोड़ेगी। भगवान है, क्यों जुलूस काढण लाग रहे हो? माँ, या तो बालक सै, तू तो समझदार सै। भीतर आ जाओ। बालक क्यों हूँ? अरे, या भी बूढ़ी हो रही है। बालक कड़े सै या, या तेरी दादी सै। चल, पर भीतर ने। तेरी सासू कै सिर में मार। ए माँ, तू तो कम मारना भी के फूकना, पड़्या रहण दे। भाई, बाहर ना लिकड़े। क्या हो गया? सारा दिन खाण का ए काम सै के, सूं री थी गेल नै। तो के बात होगी? तड़के तो ईब दांतां पै धरे था, जब तू आ जा सै। तू माँ सै अक डाकण सै? के हो गया? मन्ने के कह दिया? तन्ने एक काम इतना बढ़िया कर दिया, अक इसा जी करे सै कि मैं इनाम दे दूं। फिर दे दे ना। दे ना। तू अरे बता। यो के करया करे तू? यो सौतेला काम तन्ने करके दिखाई दिया है, साबित कर दिया। आज सौतेली माँ एक डाकण होया करे है। वा ए बात सै ना, कितना ए भला सोच लो किसे का, मिलनी बुराई ए सै। यो के अड़ंगा ल्याई सै, हैं? जब देखण गए, इस बहू तै मन्ने न्यू कही, एक बार बुलवा के मेरी तो बात करवा दे, तो तन्ने करवाई। तो के बात होगी? घर नै बहू आगी ना, चलती फिरती तो गल में कै सुथरी लगेगी, कौन बलवा बलवा देखेगा? न्यू तो पुतळा नै सूट साड़ी पहरा ले, वो भी चालता हांडता फिरता दिखेगा। लुगाई की न्यू कह रहे शकल सूरत है और उसकी कोख है, दो ही चीज अच्छी होया करें। अच्छा। बढ़िया है, हम ते बालक सा हो जाएगा एक नौवें महीने ने फिर हमें। तो बालक जामण की मशीन ल्याई सै, छोरा कै बहू नहीं। ओहो, काम भी करेगी, काम नै के नाटै सै या? अरे बोलण का, बतलाण का, कोई बैठण का, उठण का तरीका भी होना चाहिए, कोई लुगाई आले गुण भी होने चाहिए। मैं आई जब मन्ने कितने गुण थे, तू सै ना, सब किमे सिखा देगी, मन्ने पूरा भरोसा सै। ठीक कही सै बड्डे स्याणे माणसां नै, मौसी तो चून की भी बुरी, अर वा तू सै ऊंट बरगा थोबड़ा आली। ए माँ, तन्ने तो न्यू ए कहना सै, न्यू कहा करें, अक सौतेली तो सौतेली हो सै, चाहे है ना, वा कितना ए कर लो, मिलनी उन्ने आखिर में भूंड ए सै। भूंड के बंधा थी, भूंड बरगी तो तू सै। सत्यानाशण, तेरी एक बार भी न्यू आत्मा कोन्या लरजी। हाँ, किसा हट्टा कट्टा छोरा सै, वा तेरा भरोसा छोड़ के गई थी, अर मैं इसका अच्छा घर बांधूं, पर ना, तन्ने तो मेरी छाती के ऊपर वो सांप लुटा दिया। किमे कह ले, आगी ना इब तै ब्याही, इब तै किते जावे कोन्या, आड़े रहेगी। हाँ, जाओगी कि ना जाओगी, वो फैसला तो मैं करूंगी, इसके घर क्यां तै बात करूंगी। वो तेरा काम सै भी, कुछ करिए अर कुछ ना करिए। हाँ, मेरा ए काम सै, तेरा तो तन्ने कर दिया जो तै जाणै थी। अरे बेशरम लुगाई, थोड़ी सी तो सोच लेंदी, मेरे छोरा पोता में के कमी थी ये, हैं? अच्छा पढ़्या लिख्या रहा, बस थोड़ा सा न्यू काम धंधा कोनी घणा बढ़िया, तो कम तै कम हट्टा कट्टा चालता सुथरा लागै सै, छोरियां की लाइन लगा दियो रे। ए, लगा दी होती, रहण दे, जिसी बात करे सै, उम्र लिकड़न लाग रही थी तेरे छोरे की। कम बोल ले, कान में सै। टाइम पे ब्याह आ गया, बात आ रही सही बे। हाँ। हांडा झोली करे, ना तो दे दो किते। ना तो रांडा रह जा रे। या भी भूंड मेरे बंधा है फेर, अक अपने छोरे नै देवण की मारी छोरा ब्याह कोन्या। जो तेरे मन में या चाल रही सै ना, धोखे की दुकान है, इसने बंद कर दे, चैन पाओगी, मालिक ने के कहेगी? और ऐसे, मैं तो तेरे तै तू ए ना सुलटती, मालिक ने तो जब देखूंगी। कर लेण दे मेरा काम, और मेरी रोटी जलवा दी। आए गए घर की, बनाओगी जलेबी। मेरे टिकड़े ना पो दिए, मैं कोन खा तेरे हाथ की। जहर बना दूं, खाओगी? तेरी माँ ने खुआइए। उस तरफ हो जा। न्यू बैठ जा ना, बड्डा बड्डा है, बड्डा बेड सै। हो ले यार। मैं क्यों हो लूं? मैं बैठना। के करण लाग रही है? पागल होगी के? क्यों पागल हो रही है इसके पीछे यार? हाँ। अरे रुक जा। मैं ये लाग रहे हैं, मैं ये जड़ूंगी, ये गिणूंगी, गिणूंगी। के गिणूंगी, गिणूंगी होती यार, धर दे ना इसने। टूट जागा, टूट चुका यो। इस हाथ का को वो कर दिया मेरा जान। लग गया है, रोवे क्यों सै बालकां की ढाल यार, ओड़ बड़ी हो रही। ने मेरी चूड़ी तोड़ दी तन्ने। तू न्यू क्यों करे, पागल है के तू? सेट खराब कर दिया। तो फिर ये हरकत क्यों करण लाग रही है? आराम तै बात कर ले यार। प्यार तै बात करया कर आदमी यार। नया नया ब्याह होया है, आके बैठी कोनी भीतर, उस तै पहले इस तरह करे ना, 2 साल की बालक होने। तन्ने बेरा, जब चूड़ी टूटे, जब सुहाग पे मुसीबत आया करे, तन्ने तो अपने हाथां तै तोड़ दी। जब तन्ने बेरा है इन बातां का, इतना ज्ञान सै, तो फिर ये हरकत क्यों करण लाग रही पागल वाली? मैं पागल वाली हरकत ना करती, मेरी भी मजबूरी है। हाय माँ। हाँ, के बोल। भाभी ले आई या? तन्ने जमा ए कोनी दिखी के? के बात होगी? बात क्या, आधी तो बावली है या। आधी नहीं है तो सारी ए बावली सै, इब बता। फिर या ल्याणी जरूरी थी? कोई ढंग की बहू ना मिली तन्ने? करम फोड़ दिए मेरे भाई के। कहणा के चाहवै सै? कहणा तो या चाहूँ कि ढंग की बहू ले आती, घर में सुथरी लागती हांडती, यो बावलो बेड्डा ठा ल्याई। तन्ने बटेऊ सही मिल रहा है ना, अपने काम तै काम रख्या करे। ब्याह दी, त्याह दी, अड़ै घणी इंटरफेयर करण की जरूरत ना सै, समझ गई? फिर भी माँ देखी, मेरा भाई कितना सुथरा है, और कती ए करम फोड़ दिए तन्ने तो, थोड़ी बहुत तो देख लेती। के कमी है? कमी सारी कमी है, अच्छाई के है? एक बार एक अच्छाई तो गिणवा दे, या अच्छाई है। शकल सूरत की सुथरी है ना? शकल ना के उसने बैठ के खावांगे? फिर कर्मां का के करेगी? दो बात करण लागी माँ तो। फालतू की भाषण देण की जरूरत ना सै, ना तन्ने बेरा सै ना, तेरे एक गधा का मार दिया ना, अड़ै तै चालती दिखेगी। ब्याह में भूल भी दिखे सै। अरे ब्याह में बुलाई थी, गधा का मारण ना बुलाई थी, न्यू भी बता दे एक बार। आज के बाद मान की टाल तो अपने काम तै काम रख्या करे। ब्याह हो लिया ना, रहणा हो तो रह ले कोई दिन, अर ना तो बेशक चली जा। तेरे कोई फर्क ना पड़ता, मैं चली जाऊंगी तो। के फर्क पड़ेगा? हाँ तो आज ना तो कल तन्ने तो जाणा ए सै। मैं तो ना जाऊँ इब्बे। मेरे घर ना काम करण नै बहू आ रही सै, इब मन्ने इतनी जरूरत भी ना तेरी। करवाओगी तन्ने, पलोथणे खुआओगी ताते ताते मांडे। इसी ले आई ना जो घर का काम कर देगी, सड़ा देगी तन्ने। ठीक सै, चल, फालतू दिमाग ना खाओ मेरा। मैं तो कितने दिमाग खाती, मेरी तैयारी कर दे तो फिर मैं चली जाऊंगी। कर ले। मैं के कर लूं माँ? इब ढंग की कोई भाभी आई होती तो बोल बतला लेती, इसके धोरै तो बैठण का भी धर्म कोन्या। आडी बांगी तो हूँ बोलण लाग रही है। तो के बात होगी? के बात होगी? करम फोड़ के धर दिए छोरा के, कहवां जब सर पै आवै है, सुणती भी कोन्या। मेरा घर सै, मेरे हिसाब तै चलेगा। घर तो माँ तेरा ए है यो, मैं कोन कहती कि मेरा है इब, पर एक बात समझ में कोनी आ रही मेरे, तू के सोच के लेके आई है इसने? तेरा जितना काम सै ना, उतना ध्यान रख्या करे। फालतू दिमाग चलाण की जरूरत ना है। मैं इन्हें लेके आई हूँ, अतः के मैं सोचे समझ के लेके आई होंगी। जरूरी कोन्या अक सारी बात तेरे तै बताई जावे। फिर भी माँ, थोड़ा बहुत तो पूछण का मेरा भी हक बणै है। इस घर की बेटी हूँ मैं, पैदा हो रही हूँ इस घर में, के चल रहा है, के ना चल रहा है, इतना तो फर्ज बनता ही होगा। ठीक सै, देखे जा जब के चल रहा है अर के ना है। देखणे लाग रही हूँ के चल रहा है, बावला सांग चल रहा है, और तो के चल रहा था। अपने काम तै काम राखे ना जाते, खामखा की टांग अड़ावै है, न्यू सोचे है कि ब्याह पाछै भी तेरे आड़ै चौधर चालेगी, वा ना चालण द्यूं मैं। दिमाग खराब करे। आए, कितना तू सरक वाड़ा, उरै नै। न्यू बता, ए डट जा मशीन है। एक तो यो लत्ता सिर पर रख्या कर, न्यू करके। अरे न्यू बता। दिखा कोनी मन्ने, बता। कड़ै गई थी तू? देखिए, लाई हूँ चिगड़े ठाकर ना, दिवाली पर काम आवेंगे। दिवाली पर नए चास्या करें, अक दुनिया के जलाए होड़े ले आई। तो ये देखिए, तेल घाले होड़े रहे। फिर क्या हो गया? अगली बार तेल घालना पीवे नांगे इन्ने। हाँ, स्याणी भी सै तू तो है। रै इसे मरूं जबाड़ी पे, जब गली में हांडी तो। क्यों गई थी? ए, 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 ए। एक भी लखण कोनी। अक ले बड़ा छोटा की कदर करना, एक आधा तो गुण होना चाहिए। मैं मारूंगी कोनी, जबर है। मार, मार तू। देख के। डंगरां बरगी सै जमा। क्याहें का भी ज्ञान कोनी, बड़ा छोटे ने बोलण का भी। अर घूंघट काढ के रख्या कर, गली में ना जाया कर, मेरे मां ना बड़ दिया हुआ। मेरी बात सुन बुड्ढी, तू है ना 2 दिन की रह रही है, ठीक सै, अपने आराम तै रोटी खा लेना। तै 15 दिन की रह रही है, हैं? तै 15 दिन की रह रही सै के? इन हाले तो तावली ए पहुंचा दूंगी मैं। तन्ने पहुंचा दूंगी, बेटी भी कमर की। ये बाप है, कड़ा करम में धरी थी, फोड़ दिया छोरे के। सत्यानाशण है। दे मन्ने एक बार यो पकड़ घालण दे। सुधर जा ना, सुधर जा ना, मर नहीं करना, चल। इसमें घाल ले। और मार तेरी सासू का माथा में। फोड़ दिया उसका उरा मार के। ले ले, ले ले। ये तो मन में कोनी। ले, ले। ये, जब डट ये तो मन में कोनी। ये भागसी, हैं? मरेगी मेरे हाथां ते, मन्ने बेरा पाट गया। चल, चल, चल। बुड्ढी, अरे, दुखी कर रही है मन्ने। मैं बुड़का भर दूंगी। मार दिखा तू। तू मार के दिखा ना। क्या करेगी? तू मारे। ना करे क्या रे? ये तो मेरी माँ ने लेके गेर राखी कबाड़। चल भीतर। बुड्ढी। ने ले जा भीतर में। ले। मैं बना दूंगी इतना। जाएगी तू, अब बस करती रुक जा। ले। तू बीच में ये, ये तो ना मार दूंगी जुत्ती। माए। क्या हो गया? दिमाग खराब कर गया इस बहू ने तो। ये मेरी दादी गेल्या लड़न लाग रही थी, देखे के जुलूस कढवा राख्या गली का मैं। के करूं जब मैं कित कित अड़ूं? तो तू अड़ेगी, लेके भी तू आई है तो तू ही अड़ेगी, ना कि हम अड़ां। ठीक सै, संभाल लूंगी मैं। के संभाल लेगी, बालक थोड़ी ना है वा। तो अब क्या करूं, उसकी गेल्या उसे जिसी हो जाऊं? समझा तो सका है उसने कि उनके घर न भेज दे, ना बस की रह रही तो। समझाने ने तमने कसर छोड़ी है। मैं क्यों समझाऊंगी, मन्ने के करना, मैं तो अपने सासरे चली जाऊंगी, दुखी थमने करेगी। अरे बूढ़ी लुगाई गेल्या देखिए गली का मैं के जुलूस कढवा राख्या था, किते हाथ गोडे तोड़ देगी फिर रे। तो वो बूढ़ी ने भी इतनी तो समझनी चाहिए। अब क्यों पागल की गेल्या पागल हो रही सै तू भी? अच्छा, ये गलती मेरी दादी की है, ना कि तेरी बहू की है। ठीक है, मैं संभाल लूंगी अपने आप। तुम अपने काम तै काम समझा दे। अर के मेरे भाई तै कह दे, उसते डरण लाग जा तो घर में किसी तै कोन डरती वा। पागल का तने बेरा सै ना, उल्टे भूंड की ढाला उल्टे चलना हो है। तो फिर इसका घर ना घाल दे, ठीक है, दूसरा ब्याह लेंगे, म्हारा में किमे कमी कोन्या। ठीक है, सोचूंगी मैं। माने रोपने थे, रोप के खड़े कर दिए, तेरे तै कहवां तो कह संभाल लूंगी मैं। तो अपना काम कर लेगी बे। पानी दे दे, मैं भी पी लूंगी। बेरा ना इसका माँ बापां ने क्यूकर झेल राखी होगी या। अरे 2 दिन कोन झेली जांदी म्हारे। ले, पी ले भर के, देखूं मैं उन्हें। देखूं कोनी, समझा दिए माँ उसने, बता दी है। अरे इतनी बार दादी तो कुछ कह देगी ना, देख लिए मैं बड्डा बड करूंगी उसके। अकल ठिकाना आ जाएगी सारी फिर। जान भोली बनन लाग रही है वा, भोली कोन्या, जितनी शरीफ दिखण लाग रही है। यही है बुआसा। देख, होनी ना के आई सै, कति फोड़ दिए मेरे तो पोते के। के छोरियां के तोड़े हो रहे थे, सारे रिश्तेदार हाडे खाया करदे, पर कड़ा खुंदक काढ़ी सै मेरे भाग ने। दादी, के बोलण लाग रहे थे? कोई किसे तै खुंदक कोनी काढ़ता, सब अपने अपने कर्म है, जो लिख रहा था मेरी जिंदगी में वो हो गया। बेटा, तेरे कर्म तो तेरी माँ ने बना दिए। जब वा जीवंदी रहंदी ना, तो इसने कंखाली ने क्यां ना ताड़ बड़न द्यूं थी मैं। अर क्यां ना ये होने थे आज, जो घर में ल्या के धर दिया यो ड्रामा सारा दिन। तन्ने बेरा सै, कल तो मेरे ऊपर हाथ बिठा दिया उसने। माँ की कोई गलती कोनी इसमें दादी, कोई भी माँ बाप हो। तो एक बात बता मन्ने, तो मेरे बारे में गलत सोचेगी के? बेटा, मन्ने तो तेरे खातर बहुत अच्छी सोची थी, मेरी चालने ना दी इसने। आज दीवले चुगण जा रही थी, वो देख आंगण में बाहर लम, और दीवे किसे के चसे उड़े दिवाली के, न्यू बोली ये चासूंगी, और सिर उघाड़ा हांडा थी गाला में। उसने इतनी सूनी छोड़ दी सै तेरी माँ ने, जमाए गौर कोनी करे। दादी, देखो, बेरा तमने भी है, उसका प्रॉब्लम है, थोड़ा दिमाग खराब रहा है, तो कोई बात कोनी, आपां दवाई दुआ देंगे, धीरे धीरे ठीक हो जाएगी। क्यां तेरी इतनी टेंशन ले रही है तू? बेटा। जब मन्ने टेंशन कोनी दादी, तो तै क्यों ले रही है? हाँ रे, मूल तो ब्याज प्यारा होया करे बेटा। अर मेरा ब्याज तो बस कति डोब के बैठा दिया। किम्मे कोनी होवे, जी दुखी ना करया कर, ठीक सै? भगवान बैठा, जो करे ना बढ़िया करया करे, अर उसने जो करया है वो भी बढ़िया करया है, अर आगे जो होगा वो भी बढ़िया होगा। नू हाथ मसलण तै, नू आंसू टपकाण तै कुछ कोनी होवे। बेटा, सारी हाण आत्मा दुख पाई जा सै। घर में एक तो इसी बहू आवे, कति नू पटमी बना सी, भाज भाज काम करे सारे, मेरी भी सेवा करे। अर या तो हाथ ठाण की कोशिश राखे। एक बात बता, बढ़िया बहू आती, घणी सोहणी आ जाती, बहुत बहुत सुथरी समझदार आ जाती, पढ़ी लिखी आ जाती, वो अपना काम तै काम राखती। हाँ माता जी लो, हाँ माता जी लो। अर या थारे गैल खेले जा है, कूदे जा है, और घर में नू लागे जा है, कोए बालक हांडता हो, मन लाग गया रहेगा तेरा? अर मैं गारंटी दूँ, तू भेज दे किते दो दिन, देखिए तै खुद नू नी कहण लाग जा ना, मेरा जी कोन लागता बहू के बिना, तो बता दिए। ठीक सै बेटा, ये तो भाई बात सै, सबर का मुक्का तो मारना ही पड़ेगा। पर मैं न्यू कहूँ थी, तू न्यू कहता अक वो डॉक्टर आवैगा, कद आवैगा, मेरी आँख बनवाण की कह था। तो आँख तो मन्ने कही थी तेरे तै, कद्दे चाल, तै उठ के तो कोन देती। तेरा ए कोनी मन हटता आड़े तै, इस घर में पड़ी रह है, ये दो दिन तो रहना पड़ेगा उठै। इब तै नू चाहवै आड़े हो जा सब किमे, तो उरे थोड़ी होगा। तो बेटा ना बनवाऊंगी तो जमा ए दिखण तै रह गया। ये तो घणा न्यू कर कर के देखूं सूं, जिब दिखा सै, तड़कै चाल। वो कित सै चश्मा तेरा, ल्या के दिया था वो? वो चश्मा बेटा तोड़ दिया उसने, तेरी बहू ने, लगा लगा देखा थी, बगा दिया। मैं मांगू थी अर उसने छोह में बगा दिया। कोई ना, मैं बात कर लूंगा डॉक्टर तै, कल तो मुश्किल ए बैठेगा वो, महीना में दो ही दिन आवे बेने वो। ठीक सै बेटा, वो आवै ना जिब इबकै तो मेरी आँख आली करवा के ल्या, रांद कटेगी ना, थोड़ा बहुत दिख जा, हांड आऊँ दूर ताईं। माँ कित जा री, दिख कोन रही? ये माँ तेरी फौज में लागै थी, अब भीतरे पड़ी होगी। ना, सही है, किसे ने सही कही है, सासू और बहू ने कदे ढंग तै रह ही नहीं सकती। माँ का नाम लेते तो के माँ तेरी फौज में लागेगी, इस तरह करे है माँ। मेरे भाग। ठीक सै दादी। ठीक सै भाई। देख, छोरे ने बेचारे ने मन में संतुष्टि करे ली, इतना समझदार सै, मेरा तो इसने भी सै अक तेरा के आणा था, के ना आणा था, पर करे भी के, इसे में भगवान की राजी समझै सै। अरे बावली, के गिरण लाग रही इसमें टंकी में? के गिरा है? ओ ना। माँ! मेरे उल्टी मत ना मारा कर तू। तन्ने क्यों मारा मेरे? माँ, ए, के गिरा है? एक बार बताइए। हैं? सारे अड्डे काम करे जा तू, कदे तो सुलटे कर लिया करे। सुलटे के, वो दवाई गेरी थी। दवाई गेर दी? देखी माई, के बात होगी है? गेर दिया, न्यू कहवै दवाई गेर दी। हाय, कित तै लेके आई है? वो दे के गया था। मारेगी क्या हमने? मच्छर मारण की थी। ए भगवान, इबे सारा पानी ना खाली करना पड़ेगा इबे। सही कहा है बेटी, नीचे चाल के सारी खाली कोनी करना, इसमें वो गिर के जाया करे ना दवाई, मच्छर कोनी पैदा होवेंगे। घणे घणे दिन का इकट्ठा हो रहा था, घणे दिन का इकट्ठा हो रहा पानी। तू जा नीचे। कोन जाऊं। ले जा इन्हें, ले जा। जा है के, ना तो फिर मैं पीटूंगी। ना खाली कर दे एक बार, तो तू चालू कर दे, मैं नीचे सारी टूटी चलाऊं, चल। हाँ, टूटी खोल दे। गोबर कानी। या बहू सै मेरे काम की, इब तो मेरा यकीन हो गया, या मेरे काम ना आसान करेगी। आए, के रोला मचा रख्या सै? रोला की तो पूछ, टंकी का मैं दवाई गेर के आ रही है। हाय, तो अच्छे काम करण खातर आई सै के? सारे उल्टे काम कर। के खाकी जामी थी तेरी माँ ने? वो ऊपर तेरी माँ कोन्या के? सै मेरी माँ, मेरी माँ तो किमे ना कहती, अगर मेरी माँ ढंग की हो तो या काम कर ले। तेरे तो मुंडे अच्छे मारने पड़ेंगे, आज मानेगी। मैं दांत तोड़ दूं। डॉक्टर सै। खप्पर बनी। लग गई। मेरे मार, मेरे मार, मेरे। गुड्डी। दादी रहने दे, बस ये छोड़ दे। कोन जाऊं मैं। चली जा। बस खा ले इस पेड़ का। तू खा ले ना। क्यों? मैं के जीण तै धाप रही सूं, तू तो गुड्डी टूटे दांत आली। ओ, नए दांत आली, बुड़का भर लिया ना, कई दिन तक टिक्के कुत्ते आले लगवाने पड़ेंगे। ले, ले, बोल, बोल। ए, दादी रहने दे, बस छोड़ दे इसने। ए, पागल हो गया। तेरा ही तो काम है यो। तेरा। दादी रहने दे। फिर करेगी, फिर करेगी। दादी, फिर करेगी, हैं? ये तो क्या है? हरामजादा, कड़े तै कूड़ा इकट्ठा कर दिया यो। ए बेबे, या तो के बवाल सै, के नहीं, समझ में नहीं आंदी, मार गया कोई हमने। ये टूटी चला दे, सारा पानी खत्म करना है वो। बेरा ना कड़े तै ले आई है दवाई, समझ में कोनी आंदा। जा तू चला आया। अर धोणी पड़ेगी वा, मारेगी किसे ने, कड़ तै दवाई। धुआणी है कि मेरी माँ ने के? वा ठा के ल्याई, इस कबाड़ ने कड़ तै ल्याई है? तेरी माँ के तो या घणी कसूती पसंद सै, उसने तो हीरा लागे सै यो। हाँ, यो है कोहिनूर का हीरा। सारा काढ दे बेटी। अर लेके ना, किमे लेके कपड़ा अर फिटकड़ी फटकड़ी गेर के फेर भरियो उसने। ना, हाँ, भर ल्यो। मैं क्यों झंझट में पड़ूं? ना, थारे तो किसे का बस की कोनी, यो कुणबा मार ल्यो सारा, मेरा सै सब किमे बस का। मैं मर जाऊंगी, थारा के होगा? सारे बेहूदे हो रे घर में, मैं चलाऊंगी। ए पैंट आली बहू। हाँ। उरे नै आ। के? कित जाओ तू? तेरे तै बता के जाऊंगी, के होया? बड्डी हूँ मैं तेरे तै, बता के जाओगी रे। तू बावली है, बड्डी ना है, तेरे तै बताऊंगी मैं। या चप्पल दिखै है, मुंह मारूंगी, बावली है। उरे नै आ तू। हाँ, बोल। देख, मैं ना तेरी जिठाणी हूँ, तो जिठाणी होण के नाते तै न्यू कह्या करै, बड्डी की बात माननी चाहिए, तो तू मेरी सारी बात मानेगी। के बात माननी है तेरी? पहला बैठ अड़ै, बैठ। हाँ, बोलो। देख, मैं ना झाड़ू मारा करूँ, वो तू मारेगी। क्यों? तू छोटी है। मन्ने अपने घरां ना मारी कदे, आड़े मारूंगी? तो फिर याड़े की बहू तू, सासरा आयो तेरा, आड़े झाड़ू मारनी पड़ेगी। और रोटी मैं खाऊं तो कासण जूठे हो जाए तो तू उन्हें भी धोवेगी। कासण मैं क्यों धोऊंगी? तू धो, रोटी तो खाओगी तो मैं धोऊं। फिर तू के हाथां पे लेके खाओगी? और मैं बड्डी हूँ, जो मैं न्यू कहण लाग रही, मैं तेरी जिठाणी हूँ, तो जिठाणी की बात माननी चाहिए। मेरा जी करेगा तो मानूंगी, ना जी करे तो ना मानूं। तू मान लेगी, सारी बात मान लेगी। तू है कौन? तेरी जिठाणी। मैं ना मानूं। काल ले बताई मेरे तै माँ नै अक मैं तेरी जिठाणी हूँ, और बात माननी पड़ेगी, नहीं तो देख या चप्पल तेरा नाक पे मारूंगी, समझ गई? जा, मेरे खातर चाय बना ले, मन्ने चाय की जी कर रहा मेरा। इस घर की नौकर ना लाग रही मैं, जो तू मेरे ऊपर ऑर्डर चलाओगी और मैं तेरी सारी बात मानूंगी। तन्ने बेरा है किस तै बोले है तू? किस तै? इस घर की बड्डी बहू मैं, आगी बात समझ में? और जो मन्ने कह दी ना, वा तन्ने माननी पड़ेगी, नी लटूरा ने खिंडा दूंगी। चाली छज्जा बना के ने बिखेरी ने, टाइल्स ने भूंडी लागे। तू बावली है के? तू बावली का। तेरे के बीमारी है? चाय बना के ला दे ना फिर मेरे। तू बना ले ना अपने खातर। कि तू ले आओगी बना के? मैंने कदे ना किया काम, मन्ने ना आती चाय बनानी। फिर अड़े कर ले इब। चल मैं सिखाऊंगी तन्ने। मैं ना सीखती, अपना बना ले अपनी। तेरी नौकर लाग रही हूँ मैं? घणी बोला है। तू घणी बोला है। पाड़ दूंगी सूट ने मैं। तू पागल है के? चाय बना के लाओगी? ना, मैं ना बनाऊं। हाँ, बना के लेके आऊंगी। इब्बे? हाँ। अरे बना दूंगी, छोड़। तो या दे के जा पहला मेरे ते। इसका क्या करेगी? तू चाय ना बना के लाई तो फिर मैं इसने दूंगी क्यूकर? मैं बना दूंगी, मैंने कह दी ना बना दूंगी। ना, पहला चाय बना के ला। पागल। पहले चाय बना के ला। मैं बना दूंगी तेरी चाय। जा, बना के ला, चाय बना के ला पहला, जब दूंगी। ठीक है। न्यूए सोचा बावली है, ले ले ना चूंदड़ी तेरी, कोन देऊं, कत्ती चाय ना ल्याओगी बना के। डाकण की तो हंडण लाग रही सै, कितना उजाड़ कर दिया इस बहू ने, दूध मुद्धा मार दिया, कोई फर्क कोनी पड़े। क्यों बाजण लाग रही सै? किमे और काम कोन्या के तन्ने ठाली बैठी ने? सात गामां की दादी, इस लत्तां जमाए तार दे, कोई पल्ला पल्ला करके गली में लेकर दे, घणी सुथरी है। अरे क्यों छो मारी सै, गेट माण के ने खोल लिया सै। एक बात तन्ने मैं बताऊं, तेरी कती शर्म उतर गई है बहू आए पाछे, हैं? ये बात भगवानी मिली मन्ने, वा न्यू कहण लाग रही थी, बोली, "या बहू थारा आई सै, या तो शुरू दिन की ये पागल सै, आए, और तू तो मेरा ये सपोले तार दी, क्या पागल कोनी, या तो जमा ठीक ठाक ले क्या होए?" तो मन्ने के बेरा था, उड़े देखण जा रहे थे जब तू गेल्या थी ना। फिर तन्ने बोलण दी, बात करण दी मेरे तै? फिर वे न्यू बोले, म्हारे रिवाज सै, बोले ना करे। तै तो गूंगी कोन थी? रवाज है, इब रे, इब रवाज चला दी ना, अक यो बावले का घर हो गया। के करूं जब मेरे भी हाथ में बात ना है। ना। जब आगी ना। फिर वो तेरी माँ ने 2 किलो दूध मुद्धा मार दिया। देख ले बे, संभाल ले, और आ जाएगा, के फर्क पड़ा तेरे? तन्ने कमाणा सै, ना उस बहू ने कमाणा, उजाड़ हो सै हो ही जाओ। तू जब आड़े बैठी बैठी देखे जा, मैं बाहर लिकड़ रही थी तो संभाल भी लेवे थोड़ी बहुत। हाँ, मैं संभाली जाऊंगी सारी जिंदगी। मन्ने तो मेरी जिंदगी में बतेरा कुछ कर दिया, मन्ने तो उल्टे काम करे कोनी। ये तन्ने खपदे रुपये सै, भुगत। अरे जब ये छोर नै कम भी कर दे, अक न्यू ताती तावली होई रहेगी। Our fair new कहवै सै, अक तू फूल रही सै अर हम माड़े हो रहे हैं। जलो देख देख के माणसां नै। अर बात सुण ले, घेर का काम करणा सारा इसनै सिखा दे, इन्नै लेके जाया करे, के चली जा ठा के लांघड़ां नै। तू एक काम कर, एक डंडा दे द्यूं सूं तेरे ताईं, अपणा आगा आगा कर ले सारे कुणबे नै, ज्यूकर कहवैगी हम तो न्यू चाल लेंगे। तै के चाहवै सै, अक मैं छोड़ द्यूं या दादू साली चौधर? ना ना, राखे, राखे। ऊट में टीला कर देगी तेरे हाथ में दे दी तो। मैं ना लेती, तू सै ना इतना यो घर बंध रह्या सै। बस तो, मैं कहूंगी ना उसे ढाल तो होगा। आज का बाद घेर में इसनै लेके जाएगी बहू नै गेली। बा, और वा करेगी काम सारे। ठीक सै। कदा काम का लखण तो को दे ना, ढोबरे फोड़ दिए, दूध खिंडा दिया, लासी खिंडा दी, हैं? घर में उजाड़ तो उजाड़ करण लाग रही सै, सारे ढोबरे बैठा दिए। चाह पाणी जोगा छोड़ रख्या सै के बणा ल्या द्यूं? देख ले, वो तो साल से पट्टियां मारेगी सारा दिन। भाई। हाँ। क्यूकर बैठा है एकला? कुछ ना, मैं बैठा था बस। वो मैंने कहूँ थी, अक मैं भी जाऊँ आज, तेरे जीजा आवैं लेण नै। फोन भी कोनी आया गोटे का? मेरे धोरै आ गया था भाई फोन, तेरा फोन मिल्या कोनी। अच्छा, सही है बेबे, घर तो संभालना ही पड़ेगा। और भाई, आज नहीं जाओगे, 2 दिन बाद जाना पड़ेगा। और पूरा कितने दिन पार पड़ेगी? कई दिन हो गए मन्नै भी आए, और मन्नै कहूँ थी ध्यान राखिए अपना। ध्यान है बेबे, ध्यान राखण नै मेरे किमे मलेरिया हो रहा था, अभी इसी बात कर रहे हो बता। फिर भी भाई, बेरा ही है, अगर भाभी किसी आ रही है, तो उसकी वजह ते भी तू थोड़ा सा दुखी है, उसनै लेके नै भी। और सारी गलती तो भाई माँ की है, जो माँ पसंद करके ल्याई है। के बोलण लाग रही तू? सही बोलण लाग रही हूँ भाई, तेरा गुस्सा उठता होगा, बेरा हमनै। तो माँ की क्या गलती है इसमें? माँ की है भाई, पसंद तो माँ की है ना, ना कि तेरी। तो माँ की पसंद है तो माँ बेटा खातर गलत थोड़ी करेगी। माँ खातर तो सारी औलाद बराबर हो, चाहे उसमें तै हो, चाहे मैं हूँ, चाहे छोटला हो, चाहे बड़ला हो। तो माँ का प्यार मां आंधा है भाई, तन्नै कोना दिखदा के सही है अर के गलत है। तो इसमें आंधा के बात होगी बावली, उल्टी बात नहीं करया करते, ठीक सै? के सही है, के गलत है। तम दूसरा घर में जाके तम या बात कहण लागे के हुए कि माँ का प्यार आंधा हो रहा है। तै छोरा होती तो तै फिर यही बात करती। ना भाई, फिर भी फर्क हो रहा है। चाहे बेशक बताओ ना, फिर भी तेरे मन में तो सै ना। मेरे मन में कोई फर्क कोनी, ठीक सै? सबका मन अपना अपना होवै है, और मैं तो भगवान तै दुआ करूँ कि थारे मन में फर्क नहीं आवे इन चीजां का। फर्क तो कोना, फिर भी भाई इसका सुभाव नै देख के थोड़ा सा लाग ए जावै है। जब ढंग की बहू आ जा तो हम भी नू कह, हाँ भाई चल ठीक है, नहीं फराम हो गए, भाण भाई बराबर हो गए, सुथरी बहू आ गई। देख, या बात मैंने दादी समझाई थी, या बात मैं तन्ने समझाण लाग रहा हूँ। ब्याह, नौकरी, दिमाग ठीक रहना, ये सब भगवान के लेख है। उसने लिख रखा है, गरीब घर में जन्म लेना, अमीर घर में लेना, बालक होने, बहू किसी आओगी, अनपढ़ आओगी, पढ़ी लिखी आओगी, पागल आओगी, सब लिख रखा है, टोटल चीज। भाई, जरूरी ना के अपणा कर्मां में जो लिख रहा वो ही होवे। वो ही होया करे। ठीक है। तेरा कर्म में बटे वो सरकारी नौकरी वाला लिख रहा था, तो तन्ने मिल्या। अर जै तेरा कर्म में अगर भिखारी लिखा होता ना, हम कितना आंगा लगा लेते, तेरा भिखारी का ले ब्याह होता। अच्छा, इसका मतलब तेरे तो भाग्य में लिख रही थी या पागल बहू, है ना? यस। तू तो राजी है ना? तो राजी हूँ मैं। इब एक बात बता, जब वो अपने घर ना आ गई तो इब मैं उन्हें देख के दुखी क्यों हूँ? रहनी तो मेरे धोरे सै। ना भाई, मन्ने तो अच्छा लागता कोना नो, बेशक तू कही जा। देख बेबे, ये तो वाह बात सै, चादर है अपनी, वा ढक रही है। अपना मन करे तो उघाड़ ल्यां, मन करे तो ढकी राख सकां। आपां मानांगे ना वो ये है, अच्छा मानांगे तो अच्छा है, बुरा मानांगे तो बुरा है। इब उसने चाहे तम अच्छी मान लो, चाहे उसने बुरी मान लो, मेरी बहू वाए रहेगी, तेरी भाभी वाए रहेगी। और माँ रहो तो की है भाई, फिर भी माँ ने सोचना चाहिए था ना। हाँ, तो इब के कर सके, नू बता नहीं, माँ तो इस बात पे बहस करेगी तै, तो फिर किमे सॉल्यूशन हो जाएगा? मन्ने तो कर ली बहस, एक भी ना सुनती माँ, नू कह सही ल्या रही हूँ, ठीक है, सही ल्या रही। तो फिर इब मैं जाकर बहस करूँ तो मेरे ते भी वही जवाब मिलना, इसमें जरूरी के है बहस करनी, बता? अपना बढ़िया है, घर खुशी चाल रहा है, घर लड़ाई कोनी होती, सबसे बढ़िया चीज है, सारे खुश हैं, इससे बढ़िया कुछ नहीं है। ठीक सै भाई, ले मैं तो चली जाऊंगी। और याद कर लिया करिए, कदे जाए पाछा फोन भी ना करे। हाँ, तन्ने भूल जाऊं मैं। हाँ, तावड़ा लेण आ जाइए। क्यों आऊं? क्यों के? क्यों के थी? मैं आपे आ जाऊंगी फिर। हाँ, तो बस, तो मन्ने बेरा है। और कहो तो मैं ही फोन करके कह दूंगी। ओ भाई साहब, अगला का घर भी संभालना, रुक जाओ। अगर उलाहने वाला काम हो जाए, बस मेरा भाई नू ही खुश रहे। फोन करके नू कहेगा मन्ने। भोला ढाला मेरा भाई है ना, कोई भी पागल बना दे है, जिस तरह माँ ने बना दिया। अरे भाई, मैं तो एक बात और कहना चाहूँ तेरे ते, उस बात ने मत ना भूले जो बचपन में माँ ने तेरे गैल्या करी थी। के करे था? घणा दिमाग चालण लाग गया तेरा। दिमाग के भाई, मैं तो बताऊं हूँ, माँ उस दिन भी उसी ए थी और आज भी उसी ए है, बदली ना है माँ। पुराणी बातां लेके नहीं बैठ्या करें, उन तै घर खराब होया करें। और आपां घर खराब करण आळ्यां में नहीं हाँ, आपां घर बसाण आळ्यां में हाँ। यही चीज मन्नै तेरे तै सिखा राखी है और यही गुण मेरे में, इसे में समझ जी बस। ठीक सै भाई, मेरा तो बताण का फर्ज था, बात याद दिवा। कपड़े पैक कर ले, खड़ी हो ले इतना। कती कोन जाऊं, चल तू करवा दे। आजा। तो कपड़े तो पैक कर ले। चल फिर। चल, चल, आजा। बता दे कौन से कौन से सूट घालण। देख स्याणी, मैं जाऊँ करनाल, उड़े पराली सस्ती मिले है, और तीन चार दिन लागेंगे, मैं वो लेने चला जाऊंगा। फिर करनाल के आड़े सी सै? फिर के हुआ, करनाल तो प्रमोद का बाबू का फोन आ, तो मिल भी आऊंगा, तो उन्हें कई दिन हो लिए, अगर आज एक दिन हो आऊंगा, उस बहाने पराली भी ले आऊंगा। फिर पराली तो आड़े ते ले ले, इतना ही भाड़ा तोड़ा लाग जाएगा, फिर वे टैक्स वैक्स लाग जाएंगे। अरे क्यों किसे का शान करांदे हांडां, उड़े नू है बढ़िया पराल सै, घर का ट्रैक्टर सै, लिया में 200 रुपया तेल तो लागेगा। क्यों, उड़े के फ्री में मिल रहा है? और फ्री में, और उनके पास 7 किल्ले है, उसमें 1 किल्ला ही लिया मैं घलवा के। ठीक सै। हाँ, और के। आड़े नू है अपने इनका क्यों किसे का शान सुन कराई सी, पानी की तोड़ी उड़े, उड़े ठीक सै, बड़ा नहीं पराल है, वह लिया मैं। ना, या बात तो बढ़िया। और के। चलो ठीक है, फिर तू अपना जो है ना, संभालिए घरां। अब मैं 4-5 दिन मेरा लागेंगे, डटूंगा एक आधी जगह और जाऊंगा। हाँ, हाँ। बढ़िया सै जब। ठीक सै, चलो ठीक है फिर, हैं? अच्छा। ठीक सै, संभाल लिए। यो बढ़िया हो गया, अपने यो भी चल्या गया। इब जो मन्ने काम करना सै, मैं अपने हिसाब तै कर लिया। ये का बत्ती कलेश था। ले, आज तो जो सोची थी ना, वो पूरी हो जाएगी। सारी जमीन, जायदाद, घर, खेत, सब क्यांए पे ना मेरे बेटे का राज होगा। इका बाबू भी कोन्या, अर ये तो भरोसा करे सै मेरे ऊपर। मैं सोच के तो न्यू ल्याई थी बहू ने, अब जिकर मैं चाहूँगी ना, न्यू मेरे इशारे पर काम करेगी। पागल सै, इसका के है? पर या तो जिसी बावली दिखे सै ना, उसते भी फालतू स्याणी सै। वो कह ना, डेढ़ दिमाग वो सै। कोई बात ना, मेरा के बिगाड़ेगी, पड़ी रहेगी किसी कूण में। विक्की। हाँ माँ। आड़े के करे बेटा? मैं तो तन्ने सारे के टोह आई। कुछ ना माँ, नीचे जी सा घबरावै था थोड़ा, फिर मैं ऊपर आ गया इस मारी। अच्छा, मन्ने तो एक काम था। बताओ, काम के है? भाई, ये कागज थे, सोमवीर ने किते फार्म भरना था। है। और वो न्यू कह था अक माँ घर के किसे बड़े जिम्मेवार माणस के साइन चाहिए हैं। वो तेरा बाबू तो चला गया पराली लेने। अच्छा। अरे तो घर में जिम्मेदार तू ए है बेटा, उका बड्डा भाई भी सै। माँ, इसा ना हो कदे भाई के साइन चाल नहीं, फिर उठे बाबू पे करवा देते ना एक बार। वो ध्यान तो ना रही जब, बल्कि वो देख के तो मेरे ते पहले मैं गया था कि मेरे बाबू के भाई के साइन करवा दिए। फिर आ जाए बाबू, फिर करवा दियो, भेज देंगे काल। बेटा, 2-3 दिन लागेंगे, तेरा बाबू तो करनाल गया है पराली लेने, और उसने जमा करवाने सैं आज। ये आज भेजने पड़ेंगे? हाँ, तो कर दे एक बार इन पर साइन। के है? के बात होगी? पहला पढ़ तो ल्यो, इस पर लिख के रहा है। ओहो, या पढ़ेगी माँ। ओहो, तू भी पढ़ण आली होगी। तन्ने अपने बेरा सै तड़के के खाया था? ताऊ बढ़िया ढाला बेरा है माँ, के खाया था और के ना खाया था। चल पढ़ के सुणा तो हमने भी, बता के लिख रख्या सै। इस पर लिख रहा है, मैं विक्की अपने पूरे होशो हवास में अपनी पूरी प्रॉपर्टी, सारी जमीन, जितनी भी हिस्से में मेरे किल्ले आवे हैं, जो कुछ भी रुपया धेली जो कुछ है, वो अपनी मर्जी तै अपने भाई के नाम करूँ। तेरा दिमाग खराब हो रहा सै के? क्यों? तन्ने इतनी समझ कित तै आगी? तू तो पागल थी। अच्छा, इसका मतलब थम मानो हो ना कि मन्ने समझ है और मैं सही बोली हूँ। निशा, ले कागज दे ना। कागज क्यों दूं? उरे नै दे दे। क्या खातर दे दूं कागज? मेरा हाथ में धर दे। भाई, एक मिनट। माँ, एक बात बताइए, मन्ने आज लग कदे भी तेरे तै या बात कही कि मन्ने या जमीन या जायदाद या खेती बाड़ी कुछ चाहिए है? अरे, जब मैं जो काम करण लाग रही, तेरे खातर करती होंगी। हाँ, तो क्यों करण लाग रही है माँ? अरे, किस वजह तै करण लाग रही है? आज लग तन्ने मेरा भाई सौतेला मान्या है, और आज लग भाई ने आपे कदे सौतेले मान्या है के? यो मन्ने खुद तै अपना ज्यादा प्यार करया करता। अर भाभी ने मेरे ती बताई कि चाल के रहा इस घर में। अर वो तो शुक्र हो माँ, भाभी ने सुन ली थी। भूंडे थोबड़े की, तन्ने बहुत बड़ा काम कर दिया, शर्म नहीं आई? ये अंगलियां तै के नाखून दूर होया करे, अर वो तन्ने करके दिखा दिए। दादी। के कसूर था मेरे पोते का? एक मिनट, आप रुक जाओ। इसने ऐसी के गलती कर दी, नू तो बता दे। तू क्यों खून की प्यासी हो रही इसके? दादी। यो भिखारी बनेगा के, भीख मांगेगा के? अरे भाई, तेरे तो बताऊं थी ना कि माँ अपनी असलियत जरूर दिखाओगी, कर दिया ना यो एक काम है। अरे तो के गलत कर दिया माँ ने? एक प्रॉपर्टी देण लाग रही है, फिर बेटा ते दे, किसी और ते थोड़ी दे है। भाई, तन्ने पूरी बात का कोनी बेरा। एक मिनट। इस आगे आली बात तो सुन ले भाभी का मुंह तै। थारी पूरी जिंदगी ने नरक बनाण लाग रही थारी माँ, अर थम उस माँ पे विश्वास करण लाग रहे हो। थमने बेरा के इसकी सच्चाई का? थारे खातर छोरी खरीद के ल्याओ थी, ताकि थोड़ा थोड़ा जहर थारे भीतर गेरे जा और एक दिन खत्ती खत्म हो जाओ इस धरती पर, तो थारा नाम निशान मिट जा। हाँ, या तो माणस खाणी सै, माणस खाणी। जिंदा ना निगले थी। पर भाई, मेरे तो एक बात समझ में ना आ रही, भाभी तो कति पागल थी, या स्याणी स्याणी बात करण लाग रही है। सुनीता, तेरे भाई ने सारी बातां का बेरा है। मजबूरी है, या के मजबूरी हुई? टाइम आण दो, टाइम आए पे मैं तमने सारी बात बता दूंगी। बस जब तक वो सही टाइम ना आता ना, इतना जो कुछ चाल रहा है, उसने नुए चालण दो। यार, या कोई बात हुई यार? हरकत पागल आली करे है तू। कल न बाबू भी सै, माँ भी सै, दादी भी सै, और भी हैं घर ना आदमी, वे कोनी पूछेंगे यार मेरे ते? कोई बात कोनी, इतना तो कोऑपरेट करे सको हो। तो मेरे एक बात कोनी समझ में आ रही यार, जब मतलब आदमी ने यार एक तो बढ़िया घर नहीं मिला जब टेंशन हो, या किमे दिक्कत हो जब टेंशन हो, जब सारा ने बेरा कि मेरा ब्याह होया है, तो मेरे गैल यार तू अच्छी बन करे ना, तू ये पागल वाली हरकत क्यों जानबूझ के क्यों करे, मेरे या कोनी समझ में आ रही। तो मैंने आपकी गेला कौन सी गलत हरकत करी है और कौन सी पागल वाली हरकत करी है? ठीक तो हूँ मैं। के कही थी मेरे दरवाजा पै आते, बेरा सै? बेरा मने। बेरा मने। फिर मैं कहूँ फिर इब? जी ने निकाल लूंगी। जी ने निकाल लूंगी। वो तो। के वो तो? मंगलसूत्र पहर रही है गला में, मांग भर रही है मेरे नाम की, कहंदी हांडे भाई। तो के हो गया? सॉरी। सॉरी, भाई कह के भी सॉरी। मन्ने बता दे के बात सै, बस मेरे हो रही भड़क, देख, साची बताऊं तने। किमे बात कोनी, अर उड़े जो होया ना दरवाजे पे, उसके खातर मैं गलती मानूं, शर्मिंदा हूँ। बस मैं करणा ना चाहूँ थी, और ना करती तो उसके अलावा मेरे धोरै कोई चारा ना था। तो मेरी बात ना समझो, और आज के बाद मेरे तै कुछ दोबारा पूछियो मत ना कि यो सब तू क्यों करे। तो बस यो ड्रामा करया गया था तेरी माँ की सच्चाई आगे ल्याण खातर, कि एक माँ इतनी भी गिर सके है। विश्वास तो होवे कोनी अपने बेटे ने अपनी माँ पे, तो एक बार नजरा पै तै पट्टी खोलनी बहुत जरूरी थी। माँ, एक बार मेरे तै कह देती तू, प्रॉपर्टी तो बहुत छोटी चीज है, तेरे खातर तो मैं अपना चाम के जूते बनवा दूं तो भी तेरे उपकार कोनी भूल सकता। बेटा विक्की। अरे तू माँ, यो जान तै प्यारा है मने, या जान तै प्यारी है मने, थारे तै बढ़ के कुछ कोनी मेरे खातर। मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। मैंने न्यू सोची, अक जो मैंने अपने पेट तै जाम रखा है, उसका सब कुछ होना चाहिए। मैं या बात भूल गई थी। बाप तो तेरा भी इतना ही है, इस धरती में, घर में, हिस्सा तो तेरा भी बराबर का है। माँ, नू कह्या करे, जिस घर में खुशी हो ना, उस घर में सब कुछ हो है। और जिस घर में परिवार इकट्ठा मिलकर रहे ना, उससे ज्यादा खुशी कुछ कोनी हो सकती। आज तू करण लाग रही थी यो, मेरे कोई फर्क कोनी पड़े, मैं भी साइन कर दूंगा। मेरा भाई ही तो है वो। अरे वो खुश है तो मैं खुश हूँ। एक बाप ने खुशी बेरा कद होया करे, जब उसकी औलाद उससे ज्यादा तरक्की करे। और एक भाई ने भी खुशी जद होया करे बड़ा ने, जब छोटा भाई उससे ज्यादा कामयाब हो जा। तो यो कामयाब हो जाएगा तो मेरा दुख थोड़ी है। पर माँ, एक बार नू सोच लेती, मैं भी तो तेरी औलाद हूँ, मैं भी तो तेरा बेटा हूँ। मन्ने तो आज तक कदे ये बात सोची ही कोनी। इसने खूब कही मेरे तै। या बात सही कहवे विक्की, मेरा कह्या सुनीता ने मोड़या होगा, सोमबीर ने भी मोड़या है, पर कदे आज ताईं तन्ने नहीं मोड़या। माँ, जिस दिन मैं मेरा बाप की थारी बात टाल दूंगा ना, वो दिन मेरी जिंदगी का आखिरी दिन होगा। इसा दिन आओ कोनी कदे जिंदगी में। बाकी कोई बात कोनी माँ। ना बेटा, मेरी गलती थी। ये सब क्यां थारा दोनों भाइयां का आधा आधा है। माँ, मन्ने माफ कर दिए, मन्ने तेरे पोते में भेदभाव करया। तन्ने एक बात का बेरा सै, माँ तो माँ होया करे। अर माँ अपनी औलाद की खातर कुआं में भी कूद जाया करे। अक इनने किसे ढाल की दिक्कत मेरे कारण ना हो अर ये सुखी रहवें। दादी, कुछ सोचना है ना, तो आपां ने भाभी खातर सोचना चाहिए, क्योंकि भाभी ए है जो भाई आड़े खड़्या है, उसकी वजह भाभी ए है। जब भाभी इस घर में ब्याह करके नहीं आंदी ना, तो किसे ने नू भी नहीं बेरा पाटदा कि माँ का दिल में के चल रहा भाई के प्रति। भाभी ने इतना कुछ सहा इस घर में आया पाछा, सबकी डांट सही, सबकी मार सही है, लेकिन फिर भी लागी रही ताकि मेरा घर बस जा। आज लग कदे इसने सामी तै जवाब नहीं दिया। थारी सारा की इज्जत करया करदी, बेशक मजाक कर दियो, लेकिन सारा की पैर करया करदी, अर फिर भी किसे ने कुछ नहीं समझा। मैं तो ये परसों चौथ घर आ रहा था, जद समझा, जद भाई अर भाभी बताण लाग रहे थे आपस में कि नू नू चाल रहा है। मन्ने तो जिद मेरी आँख खुली कि घर में चाल के रहा है। बस, मन्ने तो उस दिन देख लिया था माँ कि तू माँ नहीं, तू डाकण है। अर एक बात और कह दूं, आज के बाद में तू मेरी जबान तै माँ शब्द नहीं सुनेगी। मैं तेरे ऐसा मारूंगा सपोड़ा। छोरा। माँ है वा, जन्म दे रख्या उसने तेरे तै। 9 महीने पेट में रखा था, कितना दर्द सहन करा, बेरा तन्ने इस बात का? गलती इंसान तै होया करे, कोई बात कोनी, तू गलती ना करता। बस चुप रहिए अड़े, बोलिए ना इब किम्मे भी। और आज तो या बात बोल दी, आज के बाद बोल्या ने तो सोच लिए मैं मर गया तेरे नाम का। थम भी उल्टी बात करण लाग रहे हो, वैसे मरना ही सॉल्यूशन आ रही बात का। बंद करो बस इस सारा सिलसिला ना। चलो नीचे चलो। अर बेटी, न्यू कहा करें, परिवार सै ना तो सब कुछ सै। अपने परिवार में तो 10 आदमी भी सै ना, और उन्हें आधी आधा टूक भी मिले सै ना, और शांति तै बैठ के खावें, उसतै बड़ा धनवान कोई ना होता, समझ गी? अरे तक गई कोनी इब्ती, आया कोनी बटेऊ? भाई। नाटगी होगी फोन करके भाई। तो के बात होगी, घर सै उसका। चल बावली बहू, बावली बहू कह ले तू तो। बावली पड़ेगी, स्याणी रहेगी। आ जा।